सच नानक होसे भी सच सोचे सोच ना होवे जे देखो बंधुरा गोल्डन टेम्पल कत सुंदर लागे বাইরে থেকে। আমরা এখন ভিতরে যাইলাম আর এখানে 24 আওয়ার্স ফ্রিতে পানি পাওয়া যায় লঙ্গারও। তুমি যে কোনো টাইমে আইবা এখানে ফ্রিতে খাইতে পারবা। খুব সুন্দর একটা জায়গা অমৃতসর পাঞ্জাব গোল্ডেন টেম্পল। एक ओंकार सतनाम करता पुरख निरपौ निर्वैर गुर प्रसाद जप आद सच जुगाद सच है भी सच नानक होसे लखवार चुपे चुप न होवे चेलाए रहा लिवतार भुखिया भुख ना तेरी जे बन्ना ना इक ना चले नाल किव सचियारा होए किव कूड़े टुटे पाल हुक्म नाल एक ओंकार सतनाम करता पुरख